मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर जागी मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर दर्शन खाती सेवा के लाइन बाबी जोर है दर्शन खाती सेवा के लाइन बाबी जोर है जागी मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर जागी मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर विकास मटियार कला सीतामढ़ी ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार। कलसा ऊपर दिया ना जरते बाटे पंडित जी भी बात करते बाटे सुनी ना कलसा ऊपर दिया जरत बाटे पंडित जी भी बात करते बाटे सुनली पुकार सोभे कहे कर जोर है सुनली पुकार सोभे कहे कर जोर है जागी मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर जागी मयरिया खोली नया नवा हो गईले अब भोर विकास मटियार कला सीतामढ़ी मंदिर धोवनी आसन सजैनी निमिया के डाली में झुलुआ लगैनी मंदिर धोवनी आसन सजैनी निमियों के डाली में झुलुआ लगैनी धीरे धीरे टूटतावे आसरा के डोर है मनी सो दिलीप पूछे बारू कौन और है जागी मयरिया खोली नया नवा हो गईले